डिंगल रसावल में आपरो घणे मान स्वागत करूं। आज आपने सुणाऊं राजा भोज और गंगू तेली री बात। किणी दो मिनखां री काबिलियत परखण सारू ओ कहताणो लोक जीवन में घणो चावो है के कठे राजा भोज और कठे गंगू तेली। मुतबल के गरीब गंगू तेली चकवे राजा भोज री बरोबरी कदे ही नी कर सके, पण हकीकत आ है के आ दोन्यूं ही आपो आपरी ठोड़ सांवठी हैसियत राखे। गंगू तेली जेड़ो निर्धन आदमी राजा भोज जेड़े मोटे आदमी री होड़ तो नी कर सके, पण असलियत आ है के जे गंगू तेली नी वेतो तो राजा भोज री जिया जूण कुण बचावतो? होणी तो सेवट होयो ही रेवे, होणहार तो किणी सूं ही नी टळ्यो है। पूरब जलम रे कर्मों सूं राजा भोज माथे किण तरह विपत आई और गंगू तेली उणरे किण तरह मदद कर उणने बचायो। आज आपने इण मुद्दे री एक बातड़ी सुणाऊं सा। तो राम जी थाने राजी राखे के उज्जैन नगरी माथे राजा वीर विक्रमादित्य रो वंशज राजा भोज राज करे। प्रजा घणी सुखी, चोरी जारी रो नामो निशान नी। एक दिन राजा आपरी रैयत री खबर लेवण खातर भेष बदळ अर आपरी नगरी रो चक्कर लगायो। शहर रे छेड़के माथे एक गरीब बूढ़े ब्राह्मण री कुटिया आयोड़ी। राजा भोज उण कुटिया रे ओळे जायर ऊभो। बूढ़ो ब्राह्मण आपरी अर्धंगा ब्राह्मणी ने कहवण लाग्यो के सुण भगवान, अबे मूं बूढ़ो वेग्यो हूँ, जजमानां रा कोई कर्मकांड नी कर सकूं, जिणसूं आजीविका माथे मोटो संकट आय गयो है। ब्राह्मणी बोली के आपां नगरी रो राजा भोज पांगळां रो पाळेबो करे। आप राजा भोज रे दरबार में जाय और मदद मांगो, जिको दीन दुखियां रो पाळणहार है। आपां री दाळदर दूर कर देला और आपां रो गुजारो चल जावेला। राजा भोज ब्राह्मण री दीन दशा देख पाछो आपरे महलातों आय गयो और दिन उगे महाराज खेड़ियो ले त्यार। राजा भोज आपरे खजानची ने हुक्म दीधो के इण ब्राह्मण ने हीरा मोती माणक मोकळो धन दियो जावे। हुक्म मुजब ब्राह्मण धन ले आपरी कुटिया में आयो और सुखी जीवन रा सपना गूंथण लाग्यो। रात रात में कुदरत एड़ी बणी के सगळो धन गायब वे गयो। ब्राह्मण दूजे दिन फेरों राजा भोज रे दरबार में पूगो और आपरी हकीकत सुणाई। राजा वळे घणकरो धन दे और पाछो ब्राह्मण ने रवानो कीधो और दूजी रात धन फेरों ही गायब वे गयो। इण भांत धन गायब वेण री तहकीकात बाबत राजा खुद ब्राह्मण रे घरों गयो। झिल आधी रो डंको लाग्यो और एक देवदूत आय ब्राह्मण रो धन ले जावण लाग्यो। तो राजा भोज उणने रोक लीधो और उणरो कारण पूछ्यो के भाई, तू रोज रोज इण ब्राह्मण रो धन क्यों चुरावे, इण ब्राह्मण ने क्यों सतावे है? देवदूत पड़ुतर दीधो के इणरे भाग्य में धन लिख्योड़ो ही नी है, और ओ दळदरी आपरे कर्मों री सजा भुगते रह्यो है। राजा कह्यो के इणरे कर्मों री सजा मने दे दे, पण इणने गरीबी मुगत कर दे। देवदूत हंसतो थको बोल्यो के हे राजन, होणहार परबाळ है, कर्मों रा फल तो सबने भोगना पड़े। हे राजा भोज, नेचो राख, थने पण कर्मों रा फल भोगना ज पड़ेला। वा सा, राजा भोज पाछो आय गयो और बातड़ी आई गई वे गई। एक दिन राजा भोज आपरे लश्कर रे सागे शिकार खेलण चढ़्यो है। एक जंगली सूर रो पीछो करतो थको राजा घाटे जंगलात में पहुंच्यो और होणी आपरो खेलो शुरू कीधो। बरसात और आंधी तूफान सूं लश्कर लारे छूट गयो और राजा रन रोही में घोड़ा माथे अचेत वे गयो। राजा भोज रो घोड़ो कांटेदार झाड़ियां कूदतो पाटण रे बीहड़ा में जाय पूगो है। पाटण नगरी में राजा सिद्धराज सोलंकी राज करे। राज रे सिपाहियां लोहीझाण घुड़सवार ने देख उणरो घोड़ो खोस लीधो और घुड़सवार ने नगरी रे छेह माथे गंगू तेली री झूंपड़की रे कने जाय पटक दीधो। गंगू तेली दयालु भलो मिनख हो, सो रात भर वासदी बाळ राजा भोज ने तपायो, पाटा चौपड़ कर उणने सरजीत कीधो अर ओळखाण पूछी तो राजा भोज फगत इतो ही कह्यो के बो एक भटक्योड़ो बटाऊड़ो है। पण गुणी गंगू तेली उणरो ओजस्वी चेहरो और डील डोल नाक नकस देख समझ गयो के ए कोई आदमी साधारण नी है, जरूर कोई खानदानी बीज है। अबे राजा भोज गंगू तेली री घोणी फेरे और उणरे काम काज में हाथ बटावे। वा सा, पाटण राजा रे महाविदुषी संगीत री जाणकार एक राजकुंवरी जिणरो स्वयंवर रचीज्यो है। स्वयंवर में राजकुंवरी शर्त राखी के जको आदमी संगीत सूं उणने मोहित कर लेला, उणरे सागे ब्याव करेला। खचाखच भरे दरबार में देश दुनिया रा कई संगीत विशारद आपरे साजो सामान रे सागे हाजर हुआ। सगळा संगीतकारां राजकुंवरी ने रिझावण खातर कई रागणियां छेड़ी, पण राजकुंवरी नी रिझी तो नीज रिझी। इतेक में गंगू तेली रे इशारा सूं राजा भोज बीणा ले आगे आयो और बैरागी तान छेड़ी। ऊंचो आलाप सुण राजकुंवरी मगन वे नाचती थकी आई आगे और जोर सूं चरलाटी मारी के म्हारो वर ओ मोट्यार। राजा सिद्धराज कह्यो के हे बेटी, बिना कुळ गोत्र जाण्यो एक अणजाण अदने से आदमी रे सागे थारो ब्याव कीकर करूं? गुणी राजकुंवरी कह्यो के पिताजी, ओ मोट्यार जरूर कोई ऊंचे कुळ रो है। आपरे दरबार में कई विद्वान और पंडित लोग है, आप इण आदमी री पारख्या कराओ। राजा सिद्धराज आपरे दरबार में मौजूद धर्मदेव, करमदेव, तपदेव और पुण्यदेव ने बारी बारी सूं सवाल पूछ्या। सैं सूं पहला राजा धर्मदेव ने पूछ्यो के इण धरती माथे सबसूं बत्तो धार्मिक कुण है? धर्मदेव पड़ूतर दीधो के म्हारी नजर में सैं सूं बत्तो धार्मिक धारा नगरी रो राजा भोज है। तद राजा करमदेव, तपदेव और पुण्यदेव ने ही ओई सवाल पूछ्या तो सगळा विद्वानां एक ही नांव बतायो, राजा भोज। वा सा, राजा सिद्धराज कह्यो के ओ राजकुंवरी री नादानगी है, जिण एक साधारण तेली रे चाकर ने आपरो वर चुण्यो है। ए मोट्यार, थे म्हारे दरबारी विद्वानों री बात सुणी कांई? धर्म, करम, तप और पुण्य सूं बत्तो कीं नी है। आं सगळा गुणां सूं पूरण इण धरती माथे फगत धारा नरेश राजा भोज है। अबे बता के थूं इण ताकड़ी में कठे खरो उतर रह्यो है? मोट्यार जवाब दीधो के गुस्ताखी माफ हो महाराज, इण सगळी चीजों सूं प्रबल चीज है होणहार, जिको धर्म, करम और तप और पुण्य री रेख माथे मेख मार आपरो खेल रचाय दिया करे। जद तो इण सगळी बातों रे होतों थकों ही राजा भोज आज गंगू तेली री घोणी फेर रह्यो है। आ बात सुण दरबार में सन्नाटो छाय गयो, सगळा डाफाचूक वे गया और राजा सिद्धराज आपरे सिंहासन सूं उठ केवण लाग्यो के तो पछे राजा भोज केवे जिको आप ही हो कांई? मोट्यार बोल्यो, जी हुकम, पूर्व कर्मों री सजा भुगतण वाळो राजा भोज केवे जिको मूं ही हूँ, जिणरे सागे होणहार ओ खेल रचायो है। आपरे सिपाहियां तो मने म्हारो घोड़ो खोस और मने शहर सूं बारे अचेत अवस्था में पटक दीधो हो। भलो वे म्हारे जीवण दाता इण गंगू तेली रो, जिको मने मरम पट्टी कर और बचायो। आपरे दरबार में साखात राजा भोज ने ऊभो देख पाटण राव सिद्धराज सोलंकी घणो राजी होयो और बाजू फैलाय अंक में भरतो थको बोल्यो के हे पंवार नरेश्वर, थारे जेड़े महागुणी मानवी रे सागे होणहार ओ क्रूर खेल कीकर रचायो? तद राजा भोज निर्धन बामण सूं ले और शिकार खेलण लग री सगळी हकीकत बात मांड सुणाई तो सगळा विद्वान और दरबारी हाक बाक वे गया। सभागार में राजा भोज रा जयकारा गूंजण लाग्या। मंगल गीतां और 36 बाजां री सुर लहरियां सूं पाटण नगरी गूंज उठी। पंवार राजकुंवरी आपरी सहेलड़ियों रे जाजे झूलरे आय राजा भोज रे गळे में वरमाळा पेराई। सनातन रीति मुजब नगरी रे ज्योतिषियों विधि विधान सूं ब्याव करवायो अर राव सिद्धराज सोलंकी आपरी लाडेसर रो ब्याव राजा भोज रे सागे कर दत्त दायजो दे नौकर चाकर रे सागे सीख दीधी है। तद सूं वो कहताणो चाले के कहाँ राजा भोज, कहाँ गंगू तेली। मुतबळ के होणी इतनी प्रबळ होया करे के राजा भोज परमार जेड़े चकवे राजा ने बगत रे परियाण गंगू तेली री घोणी फेरणी पड़ी अर गरीब मिनख री चाकरी में पण रहणो पड़्यो। ओसाण बंद राजा भोज पाटण राजकंवरी परणे आपरे देश आयो अर आपरी जिया जूण बचावण वाळे गंगू तेली ने पण सागे लायो अर उणरी मोकळी मदद कर दाळदर दूर कर अर पाछो घरां भेज्यो। राजा भोज खाधो पियो अर राजपाट कियो। एड़ी बातां आपने आगे सुणावता रेवांला, तो देखता रहिजो सा आपरो रंगरूड़ो सुरीलो यूट्यूब चैनल डिंगल रसावल। धन्यवाद।